जोहार सभी को। आज हम लोग इन्नेलता उपन्यास है, उसके क्वेश्चन, ठीक है, उसको करेंगे। इन्नेलता उपन्यास एन्देर पुथी तली, तो उपन्यास, ठीक है। इन्नेलता उपन्यास पुथी ने टूड़की रई, तो इग्नेस कुजूर। एका ईस्वी चान नू बिनरा, तो 1962 ईस्वी चान नू। इग्नेस कुजूरस एन्देर पुथिन ख़ोंड़हा मझी ओथरस, तो इन्नेलता। इन्नेलता पुथी उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग टीप रई, तो पंचे गोटंग। इसी का भाग है, मतलब, जो इन्नेलता जो उपन्यास है, जो पांच प्रकार का जो बांटा गया है, उसमें, उसी में एक प्रकार है अंजेला, ठीक है। अंजेला इसी उपन्यास के अंतर्गत आता है। अंजेला, अंजेला टीप ने टूड़की रई, तो इग्नेस कुजूर। अंजेला ओन्टे एन्दरा रहचा, तो कुकोय रहचा। अंजेला गही एका पद्दा तली, तो कड़गे, मांडर ब्लॉक में पड़ता है, रांची। अंजेला तंग्यो गही नामे तो पेड़े रहचा, तम्बस गही नामे तो लम्बू। अंजेला एकसन रआ लगिया, तो एक्का बबुस गही एड़पा नू, उनके रिश्तेदार थे एक्का बाबू, तो उनके यहाँ रहा करती थी। अंजेलन तंग्यो तम्बस चोन्हा ती एन्देर नामे बआलियर, तो अंजू बआलियर। ठीक है। पेड़े, लम्बू, एड़ो सन्नी तिम अंजेलन टूड़ता बचता गे एन्देर एरा लगियर, तो तुंगुल, मतलब सपना। वो लोग उसको पढ़ाने लिखाने के लिए सपना देखते थे। अंजेलन रांची नू उइयर होले आद एका स्कूल नू टूड़ा बचआ काली, तो लोरेटो कॉन्वेंट स्कूल है ना रांची में, वहाँ पे वो पढ़ती थी। अंजेलन तंग्यो तम्बस एका अड्डा गुसन एरनर, तो फिराया लाल चौक गुसन। हाँ, अंजेला स्टोरी जो आप लोग पढ़े हैं, जानते होंगे, तो मतलब, उसको, मतलब क्या बोले, वो बाद में वो बिगड़ जाती है, तो फिर उसको अपने दोस्तों के साथ में वो गाड़ी में, उनके माँ बाप उनको फिराया लाल चौक में देखते हैं, जिसमें उनके दोस्त लोग पूछते हैं कि ये लोग कौन हैं, तो वो कहती है कि ये लोग सर्वेंट हैं, नौकर हैं, ठीक है, अपने माँ बाप को ऐसे बोलती है। पेड़े अरा लम्बुस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर, तो ओन्द गोटंग, एक ही बेटी थी उनकी। लम्बुस एन्देर नलख ननालियस, तो वो चौकीदार थे। उनके जो पापा थे, वो चौकीदार थे। लम्बुस चंदो ढिबा एवंदा ख़क्खरालिया, मतलब एक महीना में कितना मिलता था उसमें, तो 21 रुपया। एन्दी ओन्द, एन्दी ओन्द मतलब 21 रुपीज़। लम्बुस गही एड़पा नू जोंख़ जोक्का एन्देर नना लगियर, तो खेती पाती, घर में वो, मतलब खेती बाड़ी करते थे। अंजेलन गही टूड़का बचना बारी एवंदा ढिबा लग्गालिया, तो उस टाइम कितना पैसा लगता था, तो मुन्दी पंचे, 35 रुपया। अच्छा, एक क्वेश्चन छूट गया। अंजेलन लोरेटो नू एन्देर नना गे सेब्बा कत्था मल रहचा, तो टूड़ता बचआ, मतलब अंजेला जैसे गरीब परिवार से वो लोग थे, तो पढ़ाना बहुत मुश्किल था, लेकिन वो लोग उसे, वो पढ़ा रहे थे। अंजेला तंग्यो तम्बर गही घोख रहचा का अंजेला गही सिखरना मुंजरा होले आद ओन्टे एकसन रओ। वो लोग सोचते थे कि मतलब, वो क्या सोचते थे कि अंजेला जब पढ़ लिख कर बड़ी हो जाएगी तो कहाँ रहेगी, तो सोचते थे वो बंगला में रहेगी पढ़ लिख कर, वो रानी की तरह। अंजेला ओन्टे बंगला नू नोखरकी नेखय तंगदा बगरिन पढ़बओ। और वो लोग सोचते थे कि मतलब रअर की वहाँ पे बंगला में रहकर वो किसके बाल बच्चा को पढ़ाएगी, तो कुड़ुख समाज का जो बाल बच्चा है, उन लोग को पढ़ाएगी। वो लोग, उनके मम्मी पापा ऐसा सोचते थे, लेकिन ऐसा तो होता नहीं है। उसका स्टोरी तो आप लोग को पता ही है कि लास्ट में उसकी डेथ हो जाती है अंजेला की। अंजेला सियान मंजका ख़ोख़ा, सियान मंजका ख़ोख़ा एकने डहरे नू उइकी, तो मलदव, मतलब वो, मलदव मतलब, क्या बोले, गलत रास्ता में, गलत रास्ता में चली जाती है वो। बड़ी होती है, पढ़ लिख जाती है, तो वो गलत रास्ते में चलने लगती है। अंजेला कुँड़ुख़र गही एन्दरन एन्दरन मल पतरआ लगिया, मतलब कुँड़ुख़ समाज को क्या क्या वो विश्वास नहीं करती थी। तो जो भी नेग नियम होता था, परब त्योहार, आयो बाबारिन अरा जतरा सेंदरा, मतलब अपने माँ बाप, जतरा सेंदरा, सबको, किसी पे वो, मतलब उसको, मतलब नहीं वो मानने लगी थी सबको। अंजेला तंग्यो तम्बर गही एन्देर कानुम काली? उम्र। अंजेला तंग्यो तम्बर गही एन्दरा मुंजुरनुम काली? तो धन खुर्जी। पढ़ाने लिखाने में बहुत पैसा खर्च होता है, तो वो लोग बहुत खर्चा कर रहे थे उसके पीछे, लेकिन वो बाद में बिगड़ जाती है। और उसका स्टोरी तो पता होगा आप लोग को, नहीं पता होगा तो फिर बताइएगा। अंजेला गही एकन एड़पा नू लवारिस मड़ा ख़क्खरी, मतलब उसकी जो लवारिस, जो लाश था अंजेला का, वो कहाँ पे मिलता है? तो कडरू ता खंधा एड़पा नू, मतलब कडरू जो रांची में है, वहाँ पे कोई घर, छोटा सा ऐसे टूटा फूटा घर था, उसकी लाश वहाँ पे पड़ा मिलता है। वो दवाई खा ली थी, ठीक है। अंजेला टीप नू एम्है कुँड़ुख़ टूड़ू बचउर गे एन्देर एन्देर महबन बछाबआ रई। तो बोलता है कि अंजेला जो कहानी है, उसमें कुँड़ुख़ समाज का किस किस चीज़ को हमें बचा कर रखना चाहिए। तो मतलब लूर अकिल, समाज, कुँड़ुख़ समाज को, आयो बाबा गही महबन, माँ बाप का जो महत्व है, वो सबको अपने माँ बाप के बारे में सोचना चाहिए कुछ भी गलत काम करने से पहले। नम्है कुँड़ुख़ महबन बछाबआ गही चिहुट ननोर होले बरना उल्ला नम्है डहरे एकन मनो? तो पंगे, मतलब क्लियर रास्ता मतलब होगा। जैसे जैसे हम लोग कार्य करेंगे अच्छा, तो हमें क्या मिलेगा कि हमें क्लियर रास्ता मिलेगा। तो इतना ही है अंजेला का स्टोरी, ठीक है। तो ठीक है, thank you.